मयारू भौजी 2। का, कैसे लगिस फिल्म आप मन के? फिल्म एक नंबर है, खरियार रोड से देखे बर आए रहे। अच्छा, खरियार रोड से। अच्छा लगिस, बहुत सुपरहिट लगिस। अच्छा, और बढ़िया लगिस? का बढ़िया लगिस फिल्म में? हैं? पारिवारिक फिल्म है? का फिल्म में का बहुत अच्छा लगिस, पारिवारिक छत्तीसगढ़ी के बारे में बताया पूरा। छत्तीसगढ़ी के बारे में? जबरदस्त। का नाम है आपके, कहाँ से आए हो आप? मैं कुसरंगी खरोरा। खरोरा से आए हो? खरोरा। फिल्म देखे बर? फिल्म देखने के लिए। बहुत अच्छा। मयारू भौजी 2 देखे के बाद में एक ठन शायरी कहना चाहता हूँ। हीरे में हीरा हो तो कहते हैं उसको कोहिनूर, हीरे में हीरा हो तो कहते हैं उसको कोहिनूर। मयारू भौजी 2 के नाम छत्तीसगढ़ी के चेहरे पर आता है नूर, छत्तीसगढ़ी के चेहरे पर। एक बार में मन नहीं भरिस, अभी सेकंड शो में फिर आता। अच्छा लगिस भैया। अच्छे पिक्चर बने हैं, पहला पार्ट से बेहतरीन पिक्चर है। अच्छा। हाँ, एक नंबर पिक्चर बना है। एक नंबर है। हाँ, एक नंबर। और का खासियत दिखत हे? बहुत अच्छा लग रहा है भौजी के। हर चीज में अच्छा है। अच्छा। हाँ। तो हमन मन के साथ स्टोरी ऐसे है कि दो भाई और परिवार के जो मोल है और भाभी के जो मया है, परिवार, अपन देवर बर, अपन परिवार बर जो मया रहिथे, माँ के जैसे जो ख्याल रखथे, ये सब स्टोरी में दिखाए गए हैं। इमोशनल है, कॉमेडी है, सारा चीज़ है। अच्छा, और मसाला डाल दिया है। मसाला, सारा चीज़ है। और हर आदमी ऐसे लगी कि ये मोर घर की कहानी है। भाभी हो तो कैसा? बहुत मयारू भौजी जैसा हो। सुपरहिट चली पिक्चर। का, कैसे लगिस गुरुजी? बढ़िया है भाई, बहुत बढ़िया। बढ़िया पिक्चर है, कैसे लगिस? कुछ खासियत बताओ फिल्म के, कुछ कमी बताओ। बहुत अच्छा है, बहुत। क्या कुछ कमी लगिस दीदी पिक्चर? एक नंबर, एक नंबर। एक नंबर। एक नंबर। कुछ कमी नहीं बताओ लगिस फिल्म? एक नंबर लगा पिक्चर। नंबर। एक नंबर पिक्चर। हाँ, अच्छा है, खासियत थी इसमें। खासियत अच्छा है। क्या खासियत लगी पिक्चर में? नया हीरो का। हैं? नया हीरो है जो। नया हीरो निखिल सुंदरानी। हाँ, एक नंबर। उसका अच्छा काम किया है। हाँ। अरे, पक्के में अच्छी बात है। इतना जबरदस्त बना है, जबरदस्त। सर, छत्तीसगढ़ की निर्माता को पिक्चर को देख ऐसे पिक्चर बनाने चाहिए। अच्छा। और एक नंबर। सुंदरानी जी अपन लाए ना लड़का, हाँ। ओकर से मतलब एक नया सुपरस्टार मिला था अपन छत्तीसगढ़ ला। नया नया दिखा नया सुपरस्टार मिला। इतना ये गारंटी है आप मन ला कि 1 मिनट आप मन ला सोचे समझे के या फिर उठे के जरूरत नहीं पड़ी और मौका भी नहीं मिली। मतलब 3 घंटे आहू तो अपन मन के मनोरंजन पूरा मिलही। और 2 घंटे 38 मिनट के फिल्म है और 2 घंटे 38 मिनट में गारंटी देता हूँ कि आप मन नहीं उठ पाहू। फिल्म अधिक मतलब एंटरटेनिंग बनिस हे। अगर मैं खुद करे के बाद मैं 35 फिल्म कर चुके हूँ और ओकर बाद भी अगर मोला फिल्म देखे के मन करिस, अगर वो फिल्म देखे के मन कुरैशी के मन करिस। हाँ, मन करिस और मैं 2 घंटे 38 मिनट अगर मैं नहीं उठ पाया हूँ, मैं इंटरवल वॉशरूम भी नहीं गया हूँ, तो अगर मैं नहीं उठ पाया तो मोला मालूम है कि कोई नहीं उठ पाई। काबर कि मैं बहुत डीपली फिल्म देखता हूँ, मैं हमेशा फिल्म में माइनस देखता हूँ कि मैं का गलत करें, वो का गलत करिस, लेकिन पब्लिक ला एकर से कोई मतलब नहीं, पब्लिक ला कहानी से मतलब है और कहानी इतना एंगेजिंग है कि आप 2 घंटे 38 मिनट उठ नहीं पाओ। अच्छा, पिक्चर अच्छी लगी तो बहुत अच्छा बेटा। का खासियत दिखत हे? हाँ, पारिवारिक, पूरा पारिवारिक, बढ़िया है बेटा। पारिवारिक फिल्म हाँ, है? बढ़िया, बढ़िया। पारिवारिक दिखत हे? हाँ। प्रभात टाकीज में जो पिक्चर लगा है मयारू भौजी 2, बहुत ही बढ़िया पिक्चर है, पारिवारिक पिक्चर है। रो डरे भाई, मैं तो रियल में बतावत हूँ, कसम कर मैं रोए भाई। कैसे? हाँ भाई। और रियल में भौजी के मया पास गा? हाँ, पाया हूँ, बहुत रो डाले, मैं बहुत इमोशनल हो गया हूँ। मस्त लगिस, कुछ कमी नहीं है, एकदम मस्त लगिस। पक्का? पारिवारिक, हाँ, पारिवारिक के बारे में एकदम अच्छा लगिस। पारिवारिक के बारे में? हाँ, बताइए। तो भौजी ऐसा होना चाहिए कि ऐसी होना चाहिए भौजी। अच्छा, हाँ। तो आप बनोगे ऐसी भौजी? हाँ। लेकिन क्या खासियत दिखती है पिक्चर में? मूवी में ये खासियत है कि जैसे कि आजकल के जनरेशन में हम सब लड़के मिलके, जैसे कि हम सब कैरियर के पीछे भागते हैं, हमको शादी नहीं करना है, हमको, जैसे कि मैं हूँ मूवी में, मुझे कलेक्टर बनना है, पढ़ाई करना है, शादी वादी के कुछ मतलब नहीं है मुझे। पर जैसे घर वाले ज़बरदस्ती बोलते हैं कि नहीं, लड़की है तो शादी करना ही पड़ेगा, और शादी, फाइनली मेरी शादी हो जाती है। उसके बाद जो लाइफस्टाइल होती है एक लड़की के अंदर, जो मतलब एक जिम्मेदारी आ जाती है, पति, देवर, ननद और पूरा फैमिली के ऊपर जो एक प्रेशर आता है, जो एक मतलब मया दुलार, जो सारी चीज़ का एक फैमिली के ऊपर जो डिपेंड करता है ना, वो सारी चीज़ मूवी में है, भरपूर मसाला है। और बस मैं ये बोलूँगी मैं सुना हूँ आप बहुत तंग किए हो पूरे प्रोड्यूसर को, डायरेक्टर को, और बहुत नखरे बहुत करती है बोले। बिल्कुल नहीं।